एक माता चली गी, एक 12 महिना वेगे। तो 12 महिना निमित्त आज पहिले पुण्यतिथी करताणी हम काई बोलेवाळ छा, साधू संतेर विचार छ की बाबा, चालतो हा देह कोणाच्या सत्ते, कोण बोलवितो हरी विना। वो भगवाने बिना झाडेर पान हलेवाळ छेई करताणी। अब देखो, माता चलेगी, 12 महिना वेगे, आपणे सुद्धा 12 महिना जान कमी आहे। पण येर विचार करी जरा भले आभार भाऊ असे भजन बोले प्रेमदास महाराज करताणी। म बी काई एक भजन बोलेवाळो छू। हा। साधू संतेर विचारेती, वो मातारे आज पुण्यतिथीरे निमित्तेती वो माताना आसो सुख शांती मळ करताणी म भगवानेर नामेर चिंतन करेवाळो छू। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। वा, वा, वा। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवन सुत मारुती महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हा, कोई पै बामण जेवण करे रे गे, तो जेवणे सारू जाय रे। ये मंडळी सामती जेवणे सारू जाय रे, चेन आग्रह करताणी कोई रे घेऊन तो जेवण करलो करताणी। सद्गुरु सेवालाल महाराज की। तो नाक मारू भरोसण माव। धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। की बाबा, आपण आपणास के लागे चालतो हा देह, ई देह केरे भरोसे चालू छ। करताणी मी नाही बोलत माझ्या बळे सखा, भगवंत वाचे त्याची। साळुंका मंजुळा बोल तसे वाणी, शिकविता धनी वेगळाची, असे असो एक वेगळो भगवान। तार नामेर हम गुणगान गायवाळ छा। करताणी तोन हम एक नामे द्वारे विनंती कराचा, विनंती। जो काम कीधे सुरवाती रे सरस्वती ओ गणपती। बोल भाई बोल। जो काम कीधे सुरवाती रे गणपती। हे जो काम कीधे सुरवाती गणपती। काम कीधे। सुरुवाती सरस्वती वो गणपती। का कर नायकेन विनंती करे बाबा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यासु सर्वदा। ये दुसरे साले जो पुण्यतिथी मातार, येन नभाळ तुझी करतानी हम तोर नामे द्वारे विनंती करत विनंती। जो काम केले सुरुवात। जो काम केले सुरुवात। कर्म कीदे ओ माता पिता। बोल भाई बोल। जलमेन घालो देवदत्ता। अरे भाई। गुरु दर्शन लूट परभाते। जो काम कीदे सुरुवाते। जो काम कीदे सुरुवाती सरस्वती वो गणपती करतानी चालू शेर ऊपर। सुरदास राठोड याडी जमाई शिवगड तांडा। हा, शिवदास। हा, सुरदास राठोड, शिवगड तांडा, ये मातारे जमाई, एरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात केलाय बाबा। विलास सरपंच याडी पोतो। हा, विलास भाऊ सरपंच, ये मातारो पोतो, एरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, लवू धुमा पवार, ये याडीरो पोतो। हा, भाजपा तालुका उपाध्यक्ष। हा, दोई सामुती 51 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, प्रकाश बोडीराम पवार, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया पवार। धन्यवाद। हा, संजय बाबू, या हमारे साडू, हा, याडीर पोतो, एरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, वो साडूर आग्रह करतानी, महा महा हाती लगा आगे करतानी, चालू शेर ऊपर करतानी के लागे बाबा, कर्म कीदे माता पिता, जलमेन घाले देवदत्ता, पण याडी बाप जर न कर्म कर, न जर आपणेन जन्म द, तो ये भजन करा करेवाळ आपण रे बाबा। करतानी वो माता पितारो उपकार करतानी भजन बोल रे भजन। जो काम कीदे सुरुवाती, जो काम कीदे सुरुवाती। कर्म कीदे माता पिता, घालो देवदत्ता। गुरु दर्शन लूट परभाते। जो काम कीदे सुरुवाती। चालू शेर ऊपर चिरंजीव सुभाष पवार, ये पोते सामुती सुद्धा 51 बहुमान, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करतानी जेरो रो खागो होती काम। मन प्यारो ले लो नाम। गुरु ध्यान करा मन भावे। चालू शेर ऊपर। सेवालाल फुलसिंग राठोड। राठोड। हा, जवाहरलाल फुलसिंग राठोड। कचनेर तांडा। कचनेर तांडा। जमाई। हा, ये मातारो जमाई। एरे सामुती 51 रुपया बाबा, धन्यवाद। केलागे बाबा, जेरो रो खागो वोती काम, वो मनक्यारो लेलो नाम। वो असो एक मनक्या छ, सद्गुरु सरीका असता पाठीरा का, मित्राचा लेखा काय वर्णू। करताणी सद्गुरु सरण जाताणी ये संसार सागरी माईती तरण जाय सारू सद्गुरु गरज छ, करताणी नामेर गरज छ, नामेर। नाम किदे? मुक्ताबाई रे मुख देखला। हमारे साडू ज्ञानसिंग पवार, येरी सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। मुक्ताबाई रे मुख देखला, चांगदेव सरीके वेगे वेला। आपण तो संसारी छा बाबा, संसारी असावे, आसूनी नसावे, पण भजन करावे वेळोवेळी। पण आपणेन भजन करे सारू सद्गुरु गरज छ, सद्गुरु। करताणी चालू शेर पर नीताबाई अंकुश पवार, हा, ये मातार पोती बोडी, येरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। केलागे बाबा, आय जन्मेर आये छा, एक दन जायवाळ छा, सूरज से किरत बड़ी बिना पंखी उड़ जाए, सूरज जाए लेकिन किरत कभी न जाए। पछ आपण काई एक नामेर कीर्ति करन चले जावा, चले। चलेगी दुनिया सारी मर, दुनिया वाला रे उठो पर। चलेगी दुनिया सारी मर, चलेगी दुनिया सारी मर। खेती चले जा रे, सूरज सी किरत बड़ी कीर्ति करतानी जावा रे। चलेगी दुनिया सारी मरण, कोनी आयवाळ वो होटो फरन। माता चलेगी, एकणा चलेगी, होटो कोनी आयवाळ। नाशिवंत हे जाणार सकळ ऐसे, खातो काळ सावधान। करतानी हा, बेबीबाई संजय पवार, ये हमारी साळी सामुती। हा, पोती बोडी, ये सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चलेगी दुनिया चलेगी, माता चलेगी, आपण बी जायवाळ छा। करतानी हा, श्रीचंद राठोड, शिवगड तांडा। हा, ये, हा, मातार जमाई, येरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चलेगी दुनिया सारी मरण, कोनी आयवाळ कोई होटो फरन। होटो आये, केतू आयेनी। आवच पण जन्म घेणे लागे वासनाच्या संगे, देहची अंगे झाले हरिरूप। जस जस जन्म रिये, जस जस वासना रिये, वसो जन्म सेन मळेवाळो छ। चलेगी दुनिया सारी मर, दुनिया, चलेगी दुनिया सारी मर, राम विठ्ठल गो, राम विठ्ठल गो, कृष्णा विठ्ठल गो। राम विठ्ठल गो, कृष्णा विठ्ठल गो। भीम अर्जुन वनी कर। फरन आयवाळ कोनी बाबा। देखो नी आपण, चार जणेर हाट, चार दिन की भरी हाटडी, लूट सके तो लूट, अरे फिर मानव पछताएगा प्राण जाए छूट। पछी एक दन जायवाळ छ करतानी काहीतरी कीर्ती करा। पल्लवी विजय पवार। हा, पल्लवी विजय पवार। हा, ये मातार पोती, ये सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, बाबू जोधा पवार, ये मातारो बेटा, ये सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। राम बी चलेगो, कृष्णा बी चलेगो, पछ वोरे लार लार भीम चलेगो, पण काहीतरी कीर्ती करन मेलगे। करतानी सूरज से किरत बड़ी, बिना पंखी उड़ जाए, सूरज जाए लेकिन किरत कभी न जाए। करतानी नामेर कीर्ती करन आपण सुद्धा जाए, जाए, जाए ना। चलेगी दुनिया सारी मर, चलेगी दुनिया सारी मर। एक नामेर भोपळा बांधे करतानी सेवा बी चलगो, जेता बी चलगो, पण लारे कीर्ती मेलगे। आज बी मरावे पण कीर्ती रूप उरावे। करतानी ओनूर नाम छ, वसो आपणो सुद्धा नाम रही चाय। करतानी भजनेर माई कच की बाबा, माया नंदीरो पुर आयो भरण, भांद भोपळा कोई जाव तरण। म्हणजे एक नामेर भोपळा लेतानी तरण ये संसार सागरे माईती जाय रो जाय। माया नंदीरो पुर आयो भरण। माया नंदीरो पुर आयो भरण। भोपळा कोई जाव तरण। चले दुनिया सारी मरे। माया सागरी माईती तरण जाय सारू एक नामेर गरज। करतानी मारो कार्यक्रम सद्गुरु चरणी अर्पण कर, यातच बंद करूचू। जगद्गुरु सेवालाल गोपाल कृष्ण भगवान की जय।